वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व बारिक वसल्लिम अल्लाहुम्मा सल्लि अला शफीना मुहम्मदिन व अला आलिहि व सहबिहि वसल्लिम
وسلم اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وسلم اللهم صل على شفيعنا محمد وبارك وسلم اللهم صل على شفيعنا محمد وعلى آله وصحبه وسلم وسلم اللهم صل على سيدنا ومولانا محمد وعلى آله وصحبه وسلم اللهم صل على شفيعنا محمد وبارك وسلم اللهم صل على شفيعنا محمد وعلى آله وصحبه وسلم